गई गजब। पेटे नहीं तो। धुआं ल धर के माटी लेके ले जाबे काय वाला। धुआं ल धर के माटी लेके ले जाबे। कतरो कमाथन तब ले, कतरो कमाथन तब ले, पेटे नहीं तो भाई माता। धुआं ल धर के माटी लेके ले जाबे काय वाला। धुआं ल धर के माटी। ये दे संगवारी हो, कोतवाल ह बीना ल हकल पारे हे, एक एक झन रोजगार के रिमजा नहीं के, काबर एके झन आदमी ठेंग ठेंगारा परसराम धरे कुदारी करे काम चलना चाहिए। अइया, गंगा जी। का या? लखिया, ये टूरा रोजगार गारंटी में काम करे बर जात हे। अई, जात तो तइसे लगथे या। त सुनर बहिरी। हाँ? हमन दोनों कोई टूरी टूरी हवन। अई, टूरी टूरी हवन गो। अउ कोई एक झन टूरा जात हमर संग में होतिस ना, त हमर दोनों झन के काम ठउका बन जातिस या। ए गंगा जी। हाँ? पूछतेन का बहिनी, अई चल। अपन सर में राखी कहिके। अई चल ना या, पूछ लेथन। अई ए गा ए। का ए? अई ती कहाँ जात हस गा? ते हमला दोनों झन ला राख लेते का? सोचन दे। 2 महीना दोस्त हो, मिलबे नहीं करिस। मिली ते दू झन, दूनों झन बने दिखथे। कते राखो, कते ली। ए, ते कइसे कहत हस गा? तुमन कहत हो तसने। सुनत हस रे? हाँ। ए रोजगार गारंटी काम एक झन टूरा जात के नो। नो हे। ना तो एक झन टूरी जात के नो। नो हे। त ते हमला खन खन के देते, अब हमन जाऊँ हम फेंकतेन कहा। अने मैं खनइया, ता? तुमन फेंकइया। फेंकइया। कहत हो ते बन जाई वो। बन जाई ना? हाँ। अउ कस रे हाफ चड्डा मेछर्रा घुंघुटी। तो खाने वाने लाते नहीं आ रे। मोर खने के बारे में मत पूछ। तब ले? पूरा गांव वाले मन जलथे। इतना खनथस? इतना खनथों, इतना खनथों। तब ले? मात्र दे चार अंग। हत रे, हत रे, तोर जांगर में नांगर फांदो ते। मार दिखत हस घुस मुसर बार नाच उठे निकल लेदरा। ए, लेदरा, तोर जांगर में नांगर फांदो करत हस। काकरो खेत खार में नांगर फांदते त एक मुठा धान जादा होतिस। ऐसे कोने ठेले निकले रे? हो, रोज के तो नानचू साइकिल धर के जात हस स्कूल पढ़े ला। आज आगे ते मोला दबाबे। त पढ़े लिखे हो, एकर मतलब माटी ला काम नहीं आय। बाबू किसान मातुर करके बेटी महूँ। होबे, होबे। माटी ला काम नहीं आय। ये भला खन के बता। खनहूँ जिमी कांदा कस ले तो खन के बता, देखा था सब रेगड़ी। ले ना रेगड़ी, ले। ले, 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 ले। तो ये हाल है अपने साइड का। एक दिन भी मेट मुंशी के भरोसे में छोड़ दिया जाए तो ये हाल होता है। नमस्कार साहब। पूरे नमस्कार के बच्चे। जी। क्या हो रहा है यहाँ पे? खनाई कोड़ाई। ऐसी खनाई कोड़ाई करते हो? हाँ। साइड में आते हो, सीधी तरीके से काम करो ना, नाम काट के भगा दूंगा। लोग लइका लोग लइका के सवाल में ठेका ले रखा है क्या? गवर्नमेंट का पैसा फोकट में नहीं आता है। जी। मेहनत करना पड़ता है, मजदूरी करना पड़ता है, तब जाके कहीं पैसा मिलता है। करत हन, करत हन। क्यों, तुम अकेले हो, तुम्हारे साथ और कोई है? ए पइत तो पूरा परिवार समेत हन नवा। रे, पहली तो चाप काटा बना, तब परिवार बनाबे जोजवा। बना रहे हंव सरपंच, नी दे, चलो मैं ह का करूं? मैं मांग के लाथों, कहाँ जल्दी लाबे हमर घर ले। और ये तुम्हारा मेट मुंशी कहीं नजर नहीं आ रहा है मेरे को। पूरा पियत खात बैठे, वह दे, वह दे, वह दे। अरे नालायक, मस्टर रोल चेक करो, समझ नहीं आ रहा क्या? हो काते जी। ठीक है, ठीक है। जी। तुम इधर आओ। जी। हाँ, नाम बोलो। लिख। हाँ, नाम बोलो। लिख डारे हंव। अरे यार, बोलेगा तब लिखूंगा बस। जी, जी। हाँ, नाम बोलो। रेगड़ू। बड़ा अजीब ही गरीब नाम है। हमर दाई ददा मन धरे हे। हमें क्या वैल्यू देते हैं? लिख। रेगड़ू। ओए। पिताजी का नाम? खेखड़ू। वाकई में यार, ये छत्तीसगढ़ के लोग ना नाम के लिए हमेशा पीछे रहते हैं। अजी, छत्तीसगढ़ नाम के लिए एकदम आगे हे जी। हमें क्या वैल्यू देते हैं? लिख। खेखड़ू। जी। कहाँ रहते हो भाई? सुखड़ू। पिछले 4 माह से इलाके में काम करा रहा हूँ, कहीं पे गांव का नाम सुना नहीं मैं। अजी, खरतुली के छोटे से आश्रित ग्राम हे। हमें क्या पता, हम तो अभी नए हैं ना। भोकवा साले, तेकर सेती कहीं नहीं जाने। देखो, वो जो सामने मुरुम का ढेर दिख रहा है ना, जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है, वरना 1/2 लगा के भगा दूंगा। आना डबल रोजी। आधी हाजिरी मिलेगी। बिकट डर होथे जी। अरे वो लड़की। जी साहब। इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? डारन। मैं तुम्हें नहीं बेवकूफ, लड़की से पूछ रहा हूँ। बता ना चुचरी, मार चुचरत खड़े हे। तो बता तो कर। हट ले बता। जोजवा नहीं तो। हाँ तो क्या नाम है? डा, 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 डा। कितनी बार बोलो बेशरम। हाँ तो क्या नाम है? कुमारी प्रीति साहब। कुमारी प्रीति। जी। पिताजी का नाम? बोरोप्लस। ऐसे उठा के पटकूंगा, जमीन से उठना भूल जाओगे। Thank you. Thank you बोल दो। Very much. हाँ तो पिताजी का नाम? जागेश्वर देशमुख साहब। जागेश्वर देशमुख। जी। कहाँ रहते हो? Fair and lovely. हाँ, लगा ले तोर थोथना में। लगाओ, ठंडा में चटकत हे। चटकत वाले। हाँ तो कहाँ रहते हो? यही ग्राम में रहिथों साहब। अच्छा, यहीं रहते हो? जी। देखो, वो जो सामने गिट्टी दिख रहा है ना? जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है। जी। दोपहर 2 बजे उठा के भगा दूं। रानू कहाथे ची, ची, जानो मानो कुकरी पिला ची, ची कर। वाह, कुकरी पिला वाले। और तुम? त ये डहर ला नहीं देखो। जानो मानो टूरी नहीं देखे, ची छुट्टा। ओ, ब्यूटीफुल कर। तुम फिर आ गए? जी। आउट। आउट। तेरी झलक शरफी श्रीवल्ली। ते हनो हसवा। ते हनो हसवा ले दूने से। कुमारी माधुरी या श्रीमती माधुरी? दू लइका के महतारी। नहीं साहब, कुमारी माधुरी। अच्छा, कुमारी माधुरी। जी। पिताजी का नाम? जी, रूप सिंह। रूप सिंह। जी। कहाँ रहते हो बेबी? ये ग्राम खरथुली में रहथों साहब। अच्छा, खरथुली में रहते हो? जी। तब तो और अच्छा है। हो, खरथुली हे तब टूरी मन अच्छा हे। कोई ये पेड़ पार के होतिस ना, त टूरी कैसे दिखतिस अउ कैसे रेंगतिस जी? ते बरबर हस रे। अब वो मोर भैंसा बरबरहा हे वो। वैसे तुम्हें देखने से लगता है कि तुम पढ़ी लिखी हो। हाँ साहब, मैं पढ़ी भी हूँ जी। ये वो, ये। काय? इधर आ। काय? कितनी पढ़े हो तू? त मोर पढ़े लिखे से तोला का मतलब हे? हाँ? खुद को मालूम नहीं है, थू। ये काय? तो अंगूठा दबात हे। अंगूठा वाले? यार, तुम्हें देखने से लगता नहीं कि तुम हमारी साइड में काम कर पाओगी। ऐसी काबर लगथे साहब आप ला? क्योंकि देखता हूँ, देखता हूँ ये तुम्हारे नाजुक नाजुक पाँव, ये नाजुक नाजुक कलाइयाँ, ये फूल सा चेहरा, इतने चिलचिलाती धूप में काम करोगी, चेहरा मुरझा जाएगा। बड़ा तरस आता है तुम पर। हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय। पतली पतली हाथ गोड़, सुसु जैसे मुंह, इतने धूप में काम करोगी त का हो जाही? पूरा बिलई हो जाही। अरे बिलई वाले। एक घांव खिसोड़ही ना तो सटक जही। सटका हन बेंदरा नहीं तो। नहीं साहब, ऐसी कोई बात नहीं साहब, हम काम करे बा साहब, ये छांव भी काम कर लेबो और वो धूप में भी काम कर लेबो। अच्छा, तो तुम वो धूप में भी काम कर सकती हो? जी हाँ। वैसे पढ़े लिखे लोगों के लिए हमारे साइड में काम है, एक काम करो, तुम यहीं रुको, मैं अभी आया। जी, ओके। ए, हेलो, क्या नाम बताया यार? I am Regdu. हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी, जी। देखो यार, जी। ये जो सड़क में छोटे छोटे गड्ढे हो गए ना, जी। उनको बराबर करके आना। जी। तुम दोनों, ठीक है? ए भाई, ए। काय रेगड़ू? काम लग गे। काम लग गे? वो रोड दिखत हे ना? हाँ, ये वाला रास्ता। टूरा मन पी के गाड़ी ला फुर फुर चलाथे। चलाथे तो नहीं। बड़े बड़े खंडे झपा चल, चल, ये गंगा, चल, चल, ए, ए, कहाँ भेज रहा है उनको? रोड पाटे ला। कैसा लड़का है रे? पागल लड़का हूँ भाई। अरे यार, मैं उन दोनों को नहीं भाई, मैं तुम दोनों को बोला। तो पहले से बोलना चाहिए ना। तब बात ला समझना चाहिए ना। हमला कहाथे, डरे ना रे, ना रे, ना। कहाँ ना? गड्ढा में ना। मार दे। अरे यार, परेशान करके रख देगा लड़का। अरे भाई, मैं तुम दोनों को नहीं, मैं तुम दोनों को बोला। ये हम दोनों। तो? और ये तुम दोनों। आउट, रेडर आउट हो गए, ग्राउंड साफ। अब मोर बर का काम रखी साहब? देखो, तुम पढ़ी लिखी लड़की, यहाँ कहाँ धूप में काम करोगी? उससे अच्छा है कुछ साफ सफाई का काम कर लो और दो गुंडी पानी ला दो, बस इतना ही। बस इतना ही? हाँ। अइया गंगा जल। अई का या? साहब तुमला बने काम ला बताइस बनी। साहब। क्या बात है यार? दू गुंडी पानी ला दे। अरे यार, तुम बात को समझ नहीं रहे हो। जी। देखो, ये पानी लाना, ये चूल्हा चौका करना, ये सब महिलाओं के बस की बात होती है, हम जैसे मर्दों की बस की बात नहीं है। तुम जाओ, अपना काम करो। अरे, ए भाई, ए। काय ए? मोर काम फेल। तोर काम फेल? त मार तो तनी आ जात रहे से कटा। जात तो रहे, साहब मोर से नी जमे कहाथे। तोर से नी जमे? तोर से जमही कहाथे। साहब कहाथे भाई। हाँ, सुन ना रे। काय वो? जे काम मोर से बनही ना, हाँ? वो काम गंगा जल से भी बनही ना, या गंगा जल। अई टार दई, तोला कहाथे जा या। जा ना वो। हम नहीं जान गंगा जल। अई सुनत हस गंगा जल? हाँ। आज पानी भरेल कहाथे या। कहाथे या। ई कपड़ा कांचेल कही। आया। अब परन दिना गंगा जल। हाँ। खटिया दिसाइल कही या। सुत ले या, सुत ले या। नहीं सुता रे। अपन मार दे, मैं नहीं सुतों। तो मैं सुनता। साहब। क्या बात है? गुंडी कहाँ रखे साहब? मैं पानी ले आतों। यार, इतनी भी जल्दी क्या है? थोड़ी देर हमारे साथ बात कर लो, उसके बाद फिर चली जाना। नहीं साहब, घर में हमार माँ बाबूजी मन इंतजार करत रथे साहब। हम घर में कोई समय में नहीं पहुँचे ना, तो हमार माँ बाबूजी मन अब्बड़ गाली देथे। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। जब इस तरह बात करती हो, ऐसे लगता है जैसे फूल झड़ रहे हो, बुर, बुर, बुर। आह, क्या बेशरम फूल महमहात हे। आथू लगा ले। ते नहीं लगास रे। ये ले। ये ले। देखो वाले। यार, मैं सर से बार बार रिक्वेस्ट किया, सर मेरा ट्रांसफर रुकवा दो, क्योंकि इलाका नया है, लेकिन सर कहाँ मानने वाले थे, उठाकर भेज दिए। लेकिन देखो ना, यहाँ तो एक से एक कलियां खिली हुई है। क्या ठुमक है, ठुमक है, ठुमक है, ठुमक। काली काली जुल्फे तेरी, काली काली जुल्फे तेरी, गोरे करारे गाल, मर जाऊं तेरे हुस्न पे, हाय रे, हाय रे मतवाली चाल। करिया करिया चुंदी तोर, या गोदेला गोदेला गाल, मर जाऊं तेरे हुस्न पर, हो गया मेरा जीव का काल। अरे जीव का काल। हे दुर्गा मैया। काए? लाबो में मत खपटो। कहानी तो। का बताओं रे? का बताबे रे? नाजुक नाजुक जगह ल मारथे। रोगहा लापत में खपटू नहीं थे। कान में झुमका, चाल में ठुमका, कान में झुमका, चाल में ठुमका, मस्त जोड़ी लगे। हो गया दिल का पुर्जा पुर्जा, लगे पता तो नहीं। रंगी है नशीला अंगी। रंगी है नशीला अंगी अंगी है, रंगी है नशीला अंगी अंगी है। रंगी है नशीला, अंगी अंगी है नशीला। रंगी है नशीला, अंगी अंगी है नशीला। कान में झुमका, चाले झुमका, कमर पे चोटी लटके। कुर्ता, कुर्ता, कुर्ता लगे 50। रंगी है नशीला, अंगी अंगी है नशीला। अउ जाबो घुमका, लगाबो ठुमका, अउ कमर हमोरे लचका, हो गया दिल का कुटका कुटका, लगे 50 झटका। जत्तिक जन के आंव, तत्तिक जन के मार मटर मटर करत हे। तू इला देखे ला आंव का रे गड़े ला? ए! काहे? गड़े ला नहीं बोलना। त का कर लेबे? दिमाग खराब होई देख भाई त का। ले त का कर लेबे त? अउ करहत गारी दे दूं। ले देख बता रे। तोर दाई ला सास कहां ते? हाँ, तन तोला डौका केहेंव ना रे। तहन मैं तोला चूरी पहनाऊं ना वो। सास ला कौन से मोला चूरी पहनाबे? वइसे नहीं कहा, पति देव हस्बैंड कथे नहीं जी। हाँ, तोला दूं, अति आना ती हाँ। साहब। क्या बात है? साहब, आप ऐसे मत बोलो साहब, हमला एकदम से डर लगथे जी। डर? हाँ। किस बात की डर? यार, मैंने सोचा नहीं था कि तुम मेरे साइड में यूं ही मिलो और हमें तुमको देखते ही प्यार हो जाए। जी तो चाहता है तुम्हें देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं। I love you. Okay, I love you. टूरी। काय? I love, I love you. ए रे, तोला I love you मतलब पता हे रे? मेरे को I love you बोलता हूँ ना तो एकदम अच्छा लगता है। आई? I love you मतलब मैं नहीं जानूँ। बताएं ता। I love you मतलब ये होथे। हाँ? सूत के उठो, दू दू झा भैंसी के गोबर डारो। हे! ए पूरा भैंसी गोबर में बोर के नानेस का रे? एकर सेती सुंघत छी, बस्सा गई हो पूरा। बस्सा नहीं हो, एकदम महमात हे। सुनो। अच्छा। यार, जी तो नहीं चाहता कि तुम्हें इस तरह जाने दूं, लेकिन क्या करूं, समय का मजबूरी है। और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। हाँ साहब, हमर पास वाला गांव में मेला होथे ना जी। अच्छा, पास वाला गांव मेला हो रहा है। हाँ। तो एक काम करोगी? का? कल दोपहर 2 बजे मेला में मिलोगी? कल दोपहर 2 बजे मेला में? हाँ। ना बाबा ना। क्यों?